मैं ट्राई करता हूँ। I said, who's this colorful man, huh? Good to see you, good to see you. Great. पूरा तैयार है? U National President ka National People's Party, NPP, uba dei ruh u Myntri Rangbah ka Meghalaya, u Conrad K Sangma, ha ka 12 tarik Rymphang u la pdiang sngewbha ïa u nongïalam ba paw khmat ka Dima Hasao, u Daniel Langthasa, sha ka party ha ka jingïalang paidbah kaba la long ha madan Dishru, Maibang, Assam. Ïa u Langthasa la pdiang sngewbha sha ka seng NPP da u National President u Conrad K Sangma, ha ka jingïadon lang ki nongïalam ba rangbah jong ka party bad ki nongïalam ba paw khmat na ka thaiñ shatei lam mihngi. Ha kane ka jingïalang la ïadon lang u National Working President ka NPP u James K Sangma, Vice President u Hemo Chandra Singh, u nongseng jong ka Tipra Motha Party u Pradyot Manikya Debbarma, bad u Myntri Sorkar barim ka Nagaland bad nongïalam ka Mmhonlumo Kikon lem bad kiwei kiwei ki nongïalam ka NPP ha ka thaiñ shatei lam mihngi. U Langthasa u la wan pynïasoh sha ka party ha ryngkat kiba bun bah ki nongkyrshan jong u kaba pynpaw ïa ka jingkylla kaba khraw ha ka saiñ pyrthei ka Dima Hasao bad pynskhem ïa ka jingdon jong ka seng kaba nang roi hapoh ka thaiñ. Haba kren ha ka jingïalang u Conrad Sangma u la ong ba kane ka jingwan pynïasoh ka pynpaw ïa ka jingkiew jong ka jingshaniah kaba nang roi jong ki paidbah ha ka jingthmu jong ka seng na ka bynta ka roi ka par kaba don tynrai ha ka jingburom ïa ki riewlum, ki hok jong ki trai ri trai muluk bad ki jingangnud jong ki nongshong shnong. U la ban jur ba ka NPP ka dang ïai bteng ban pynkup bor ïa ki nongshong shnong riewlum katba ka dang pynthikna ïa ka roi ka par kaba kynthup lang ka jingpynbha ïa ki lad pynïasoh bad ka jingplie ïa ki lad kiba kham heh na ka bynta ki samla na kylleng ka thaiñ shatei lam mihngi. U Conrad u la pynpaw biang ïa ka jingkular jong ka seng halor ki jingthmu jong ka One North East na ka bynta ka lawei kaba khlaiñ bad kaba pynïasoh lang hapdeng ki jylla jong ka thaiñ, ka jingïatreilang ban kyntiew ïa ka thaiñ bad ka jingburom bad ka jingpynneh pynsah ïa ki kolshor bad ka jinglong ba kyrpang jong ki. Ki nongïalam ka seng ha ki jingkren ki la pynpaw ba kane ka jingwan pynïasoh ka nang pynkhlaiñ ïa ka seng NPP ha ka thaiñ Dima Hasao bad pynpaw ïa ka jingsngewskhem jingmut ba ki paidbah kin bteng ban ai ïa ka jingkyrshan ïa ka rynsan saiñ pyrthei kaba buh ha khmat eh ïa ka jinglong kyrpang, ka jingburom, ka jingïatylli bad ka roi ka par. Na ka liang ka seng NPP ka la ai khublei ïa ki paidbah ka Dima Hasao kiba la wan ïashim bynta ha kane ka jingïalang bad pynpaw ïa ka jingkut jingmut kaba skhem ban ïatreilang ryngkat ryngkat bad ki nongïalam trai shnong na ka bynta ban pynurlong ïa ki jingangnud bad halor ki jingdonkam jong ka roi ka par jong ka thaiñ. 15 साल के अंदर national peoples party पूरे देश में हजारों पार्टियां हैं, लेकिन इन हजारों पार्टियों के बीच में सिर्फ छह party national party हैं और नॉर्थ ईस्ट से सिर्फ एक ही, वो हमारी national peoples party आज एक नेशनल पार्टी है दोस्तों। नेशनल पार्टी क्यों? क्योंकि पी ए संगमा जी ने हमारे सामने एक लक्ष्य रखा, एक सोच रखी और एक मकसद दिया। और आज इस प्रिंसिपल पे चलते आज हमारी पार्टी को अलग-अलग नॉर्थ ईस्ट के लोगों ने स्वीकार करना शुरू किया। और इसलिए आज मुझे बहुत खुशी है। सिक्स्थ शेड्यूल का जो मतलब था, आप सब जानते हैं। धीरे-धीरे इसे डाइल्यूट करने का काम शुरू हो चुका है। हां, हमें डेवलपमेंट चाहिए, डेवलपमेंट आना चाहिए, लेकिन डेवलपमेंट इस रास्ते, ये जो रेल है, इस तरह का डेवलपमेंट नहीं चाहिए कि आपने हमारे जमीन से, हमारा जमीन लेकर आपने रेल तो बना दिया, लेकिन एक भी स्टेशन हमारे यहां पे नहीं है, जहां हमारे लोगों को कोई इसका बेनिफिट नहीं मिलता। यहां पे भी, माईबांग में भी हमारा स्टेशन होना चाहिए, जहां हमारे लोगों के लिए कम से कम कुछ ना दो, एक फुट ब्रिज तो दे दो भाई, एक फुट ब्रिज तो दे दो। कितने लोगों की जान गई है यहां पे, क्योंकि डेवलपमेंट के नाम पर हमारे लोगों को, हमारे जमीन को इस्तेमाल किया जाता है। लेकिन यहां पर इसमें हमें क्या मिलता है, हमारे लोगों को क्या मिलता है, इसका कोई जवाब नहीं है। दोस्तों, ये सब चीज बदल सकता है। अभी देर नहीं हुई, ये चीज बदल सकती है। आगे आने वाले समय में इन सब चीजों को बदलने का, हमारे जो हक है, जो हमें मिलना चाहिए कॉन्स्टिट्यूशन के बेसिस पर, और जिस तरीके से हमारे सिक्स्थ शेड्यूल को डाइल्यूट किया जाता है, दोस्तों, इस सब को बदलने का समय आ गया है। मार्च के 4 तारीख को पीए सांगमा जी इस दुनिया को छोड़ के चले गए और उस समय हमारे सामने एक अंधेरा सा छा गया। हमारे लोगों को लगा कि हम आगे कैसे बढ़ेंगे। एक तरीके से एक अकेलापन महसूस हुआ। लेकिन उस समय हम लोगों ने एक दूसरे का साथ दिया। पीए सांगमा जी और उनके संस्कारों को, उनकी सोच को आगे रखकर और उनका जो लेगेसी है उसे आगे रखने के लिए, आगे बढ़ाने के लिए हम लोगों ने एक दूसरे का साथ दिया। डैनियल जी और उनके पूरे सपोर्टर्स आज हमारी पार्टी में शामिल हुए हैं। उनका बहुत बहुत हार्दिक स्वागत है। एंड हम लोग का जो तैयारी है कि हम लोग इस आने वाले असेंबली इलेक्शन में हम लोग ज़रूर लड़ेंगे और उनके नेतृत्व में और उनके रिकमेंडेशन के बेसिस पर इस एरिया में कैसे हमें आगे बढ़ना चाहिए, कहाँ कहाँ कैंडिडेट्स खड़े करने चाहिए और कौन कैंडिडेट होना चाहिए, ये सब चीज़ों में हम लोग बातें करेंगे। लेकिन जो पूरा इसमें जो है, जो सजेशन और जो पूरा रास्ता होगा, वो डैनियल जी ही तैयार करेंगे और हम उनके साथ रहेंगे। वो उनका डिसीजन होगा कि इसको हमको कैसे बढ़ाना है। नहीं, candidate means he is joining us and definitely he is the person who's been preparing also. So he will be the candidate. But for me to declare it will be going against the procedure that we follow in the party. That is all I'm saying. तो एक party का एक procedure होता है, वो procedure हमें follow करना है। लेकिन हम सब जानते हैं, I should say unofficially, कि डैनियल जी तैयारी कर रहे हैं, वो हमारी पार्टी में आएंगे, खड़े होंगे, ये बिल्कुल सही बात है। लेकिन डिक्लेयर ऑफिशियली करना एक पार्टी का प्रोसीजर है, जिसमें हम प्रोसेस फॉलो करेंगे और इसको सही समय पर डिक्लेयर करेंगे। लेकिन सब जानते हैं कि डैनियल जी ही यहाँ पे कैंडिडेट होंगे। यहाँ पे हमारा जो है स्टैंड बहुत क्लियर हर इलेक्शन में है कि हमारी पार्टी की अपनी आइडेंटिटी है, हमारी पार्टी के अपने कॉन्स्टिट्यूशन है, हमारे पार्टी के हमारे ऑब्जेक्टिव्स अपने हैं। हम उन बिलीफ्स, ऑब्जेक्टिव्स और आइडियोलॉजीज पर हम लोग इलेक्शन में खड़े होते हैं और इसलिए हम किसी के खिलाफ नहीं है, किसी के फेवर में नहीं है, हम इंडिपेंडेंट हैं in the sense कि हमारी अपनी सोच है। और इलेक्शन जब खत्म होगा, इलेक्शन के बाद जब हम पब्लिक के पास जाएंगे, इलेक्शन में हम लोग बोलेंगे पार्टी के बारे में, और जैसे पब्लिक वोट करेगी, उसके बाद में जब इलेक्शन रिजल्ट्स आएंगे, तब समय में हम लोग डिसाइड करेंगे करना क्या है। तो हर इलेक्शन में आपने देखा होगा कि हम लोगों ने हरदम अकेले हम इलेक्शन में लड़े हैं। बिल्कुल नहीं, ऐसा कोई फ्रेंडली मैच की बात नहीं है। हमने एक बोरा साफ किया है। आज भी अगर आपने देखा, मेरा स्पीच जो था वो बिल्कुल ही यहाँ पे जो एडमिनिस्ट्रेशन है अभी, उसके अलग अलग इश्यूज जो उन्होंने वहाँ पे काम किया है या काम नहीं किया है, हमारा स्पीच बिल्कुल क्लियर है। तो इसलिए हम लोग बिल्कुल कोई question of कि हमारा फ्रेंडली मैच या कुछ नहीं होगा। हम अपने आइडियोलॉजीज पर, अपनी आइडेंटिटी पर हम लोग ये इलेक्शन कंटेस्ट करेंगे। आज हम यहाँ पे प्योरली पब्लिक के साथ जुड़ने के लिए, डैनियल जी के साथ जुड़ने के लिए हम लोग आज यहाँ पे आए हैं। जैसी स्थिति आगे बढ़ेगी, हम सिचुएशन देखेंगे और हम अपनी नीति बनाएंगे। हम लोग इतिहास बदल नहीं सकते। जो हो गया 50 साल, 70 साल पहले, वो हुआ है। गलत हो या सही हो, उसके लिए हम लोग यहाँ पे डिस्कस करने के लिए हम लोग नहीं आए। लेकिन आप बैठ सकते हैं, अलग से बात कर सकते हैं। लेकिन अब हम लोग को ये सोचना है, as a people, चाहे असम एरिया, दिमा हासाओ एरिया, मेघालय एरिया हो, कि हम आगे कैसे बढ़ें और जो स्थिति हमारे सामने है, उस स्थिति को देखकर हम लोग किस तरीके से हम लोग अपना स्ट्रैटेजी बनाएं। ये समय उसके लिए है। तो इसलिए गिवन सर्कमस्टांसेस में हमें जो गिवन जो हिस्टोरिक फैक्ट्स है, उसको देखकर हमें सबको मिलकर साथ चलना है आगे, ताकि हम लोग हमारे लोगों को, हमारे स्टेट्स को और हमारे रीजन्स को हम लोग आगे ले जा पाएं। नंबर 1। नंबर 2, जो आपने कहा है कि हम लोग का ये बी टीम का जो है, ये जब पॉइंट, बहुत सारे ऐसी स्थिति हैं, आपने देखे होंगे। आपको याद होगा सीएए में जब आया समय, आवाज किसने उठाई? एनपीपी ने आवाज उठाई और अलग अलग पार्टीज ने आवाज उठाई। और उस समय हमें, हमारे लोगों के लिए जो गलत लगा, हमने आवाज दी। अगर हम लोग एक तरीके से आप देखते कि हम लोग बी टीम में ये है, तो हम लोग चुप रहते। लेकिन हम लोग का काम जो है, हमारे लोगों के हित में है। जो हमको लगेगा कि हमारे लोगों के लिए सही है, हम उस रास्ते में काम करेंगे। जहां हमें लगा कि सिचुएशन है, गलत है, हमें आवाज उठानी है, हम लोग आवाज उठाएंगे। और पॉलिटिक्स में हमें सब चीजों को, पूरे इकोसिस्टम को देखकर, पूरे देश के पॉलिटिक्स को, नॉर्थ ईस्ट के पॉलिटिक्स को हम काम करना है। लेकिन इसका मतलब ये नहीं कि हम लोग कुछ भी हो जाए, हम चुपचाप बैठकर हम लोग उसको एक्सेप्ट करेंगे, ऐसा नहीं है। लेकिन हम लोग सिचुएशन के हिसाब से काम करेंगे और सबसे इंपॉर्टेंट, अपनी आइडेंटिटी हम लोग बरकरार रखेंगे। और नंबर 2, हमारे लोगों के लिए जहां जरूरत पड़ेगी, हम अपनी आवाज उठाएंगे। Is about unity, about being together, about identity of the people out here, and about ensuring that we are able to protect our land and protect our people. That is the message we want to give. The National People's Party is providing the platform for different indigenous groups and tribal groups within the Northeast to come together and to be able to voice their concerns and also protect their identity, protect their rights, protect their people, and protect their land.